राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला एक राजा और पंडित जी री कहानी। एक राजा रे दरबार में पंडित जी पूजा करावण आया, जणे राजा पंडित जी ने तीन सवाल पूछे। राजा कहे, पंडित जी बताओ, ईश्वर आपां ने कियां दिखे और ईश्वर कठे तक देखे और ईश्वर करे काई है? राजा पंडित जी ने ए तीन सवाल पूछ्या। जणे पंडित जी कहे, मैं सोच विचारन बताऊं। जणे राजा कहे, चलो मैं थाने 1 महीने री मोहलत देऊं। हमें पंडित जी घरे जान सोचण लाग गया कि इनो काई जवाब होणो चाहिजे। हमें 1 महीनो भी पूरो होण आयो, जणे पंडित जी री टेंशन बढ़ण लागी। पंडित जी रे एक बेटो हो जको घणो होशियार अन बुद्धिमान हो। वो आपरा पिताजी ने पूछे, काई हुयो, थे इता टेंशन में क्यों हो? जणे पंडित जी आपरे बेटे ने राजा रे तीनों प्रश्नों रे बारे में बतावे ने केवे, म्हने तो प्रश्नां रा उत्तर सूझ ही नी रिया है। 1 महीने री मोहलत भी पूरी होण आई। जणे व्यां रो बेटो केवे, 1 महीनो पूरो हुई, जणे मैं थारे हाथे हालूं, थे चिंता मत करो, मैं राजा रे हर सवाल रो जवाब देऊं। पंडित जी केवे, ठीक है, बता थूं काई जवाब देई? जणे वो केवे, मैं अठे नी, वठे जान ईज जवाब देऊं। हमें पंडित जी ने व्यां रो बेटो राजा रे दरबार में पहुंच्या। पंडित जी राजा ने केवे, थारे मोहलत रो 1 महीनो पूरो हो गयो, जणे मैं म्हारे बेटे रे हाथे थारे प्रश्नां रा उत्तर देवण आयो हूँ। मैं थारे सब सवालां रा जवाब देवां। जणे राजा पूछे, तो बताओ ईश्वर आपां ने कियां दिखी? जणे पंडित जी रो बेटो केवे, महाराज क्षमा करजो, ना तो थे म्हारो कोई आदर सत्कार करियो और ना ही कोई चाय पानी रो पूछ्यो और सीधा सवाल पूछना चालू कर दिया। जणे राजा ने शर्म आवे और राजा पंडित जी रे और पंडित जी रे बेटे रे दूध मंगावे। दूध आवे जणे पंडित जी रो बेटो दूध में बार बार आंगली घाले ने देखे तो राजा पूछे, तू काई कर रियो है? जणे पंडित जी रो बेटो केवे, मैं तो सुण्यो दूध में माखण हुवे, पर दिखे तो कोनी। जणे राजा हंसण लाग गया के इयां थोड़ी माखण दिखे, दूध हूँ दही बणावे पछे वीने मथे जणे माखण बणे। जणे पंडित जी रो बेटो केवे, ओई तो मैं थाने समझावणो चाहूँ हूँ, इयां थोड़ी परमात्मा आपां ने दिखे, वे तो हर आत्मा रे अंदर है, पर आपां ने कई नियमां रो पालन करनो पड़े, अभ्यास करनो पड़े, ईश्वर रो ध्यान करनो पड़े, जणे ईश्वर आपां ने दिखे, इयां ही थोड़ी दिख जावे। जणे राजा केवे, ठीक है, हमें म्हारे दूसरे सवाल रो जवाब देवो कि ईश्वर कठे तक देखे? जणे पंडित जी रो बेटो एक मोमबत्ती जलावे अन पूछे, राजा बताओ, इनी रोशनी कठे तक जावे? जणे राजा केवे, चारों तरफ जावे है। जणे पंडित जी रो बेटो केवे, एकदम सही, ईश्वर भी चारों तरफ देखे। ईश्वर आपां ने दिखे कोनी, पर ईश्वर आपां री हर चाल ने देखे। आपां रे हर एक कर्म रो हिसाब ईश्वर रे खने है। जणे राजा केवे, चलो तो हमें म्हारे तीसरे सवाल रो जवाब देवो, ईश्वर काई करे है? जणे पंडित जी रो बेटो केवे, राजा, ओ प्रश्न थे मने गुरु बणन पूछ्यो हो या शिष्य बणन पूछ्यो हो? जणे राजा हाथ जोड़न केवे, मैं तो शिष्य बणन पूछ्यो हूँ। जणे पंडित जी रो बेटो राजा ने तानो मारे कि थे एड़ा केड़ा शिष्य हो जको सिंहासन माथे बैठा हो और गुरु ने नीचे बैठाया हो। जणे राजा तुरंत आपरे सिंहासन हूँ नीचे उतरे अन पंडित जी रे बेटे ने केवे, थे सिंहासन माथे जान बैठ जाओ। जणे पंडित जी रो बेटो जान सिंहासन माथे बैठ जावे। हमें राजा नीचे खड़ा होन पूछे, हमें बताओ कि ईश्वर करे काई है? जणे पंडित जी रो बेटो केवे, महाराज, हमें बतावण ने रियो ही काई है, ईश्वर ओ करे है जको हमें हुयो है। पल में राजा ने रंक और रंक ने राजा बणा देवे। देख लो, ईश्वर म्हारे जेड़े एक रंक ने राजा रे सिंहासन माथे बैठा दियो। जणे राजा पंडित जी रे बेटे ने सत सत प्रणाम करे अन केवे, थारे जेड़े विद्वान हूँ मिलन म्हारी आंख्यां खुलगी। आज हूँ थे म्हारा राजपुरोहित हुया। घणी छोटी सी कहानी है, इनो सार आपां ने सिखावे है कि परमात्मा हर पल हर क्षण आपां रे हाथे है, पर आपां व्यां ने याद करना भूल जावां। व्यां माथे विश्वास राखो, वे राजा ने रंक और रंक ने राजा एक पल में बणा सके। इण वास्ते आपां ने आपां रे कर्मां रो ध्यान राखणो चाहिजे। तो आ थी राजा और पंडित जी री कहानी। अगर आपने पसंद आई हुवे तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करजो अन म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा।